हे। साला कोई आगी बुगी घलो नहीं बारे हे। हाय रे, बरिस निपोर के हे। ए, सोड़ी बड़ जाड़ यार। यार। जगा तो दो यार भाई, भयंकर जोर से जाड़ लागत हे। इहाँ साला सांस फूंक फूंक के आँखी लाल हो गे ना, ओती जगह मंगत हे। हट बे, फोकट में जगह देबो तोला। ते तो जगह दे दे भाई, मैं तो जे दिन के बेसुध हे। ते 2.5 किलो का हाथ देखत हस ना, ये पड़ जाही ना, तो सब जाड़ भाग जाही। ज्यादा कुछ नहीं बोलों, पहली फुर्सत ले निकल। कोई बात नहीं, तुमन जगह नहीं दो, मैं तुमन के पीछू में बैठ के ताप लूँ, लेकिन आगी तो मैं तापहूँच। छी, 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 छी। अतकी तार माखी बे, का खा के पादे हस बे? तो ठीक सलाह दों। ते बात मानबे नहीं, तो फौजी में भर्ती हो जा। है? हाँ। सही, कब? फौज में का और भाई? देख, फौजी में जाबे ना, फौजी बन जाबे अगर, त दुश्मन तोर पादा ल सूंघ के इथेच मर जाही। त देश के कतका खर्चा बाँचही सोच, गोली बारूद एती तेती सबके। अरे यार, का आइडिया दे हस यार, मैं नहीं जानत रहे यार, मतलब फायदा होही देश ला हमर मोर पादा ले करके। कलेच ले साला शुरू करहूँ कूदे के। अच्छा समझते नहीं ते, साला का का ला खा के आए रहे थी पादा थस, तोर पादा सूंघ के कुकुर भी मर जाए। ते मन हम ऐसे हन। अभी समझे? चल निकल घर ले। बढ़िया समझात रहे मैं, लेकिन मैं तापहूँ क्या? भले एकर पीछू में बैठ जा। ओहो, ये पदरा को एक ले खेदा यार, अतकी तार तो मोर सेफ्टी खनी माँ के। प्लीज भाई यार, तापन दे यार, पीछू में बैठ के तापत हूँ, का प्रॉब्लम होत हे तोला? ओहो, ये पदरा को एक ले खेदा यार, अतकी तार तो मोर सेफ्टी खनी माँ के। ओह, चल। ई बार ला माफ कर दे भाई यार, नहीं पादों यार अगली बार से यार। ई बार माफ करत हूँ तोला, अगली बार पादबे त ठीक नहीं होही, बता देत हूँ। हाँ भाई, नहीं पादों यार। त नमस्कार, जय जोहार संगवारी हो, किसे हा आप मन जरूर बताओ कमेंट सेक्शन में। और ये वीडियो पूरा नहीं है, ये जो जाड़ के मार रहिस ना, जेला डालबो कहत रहेन, वही वाला वीडियो ये पूरा नहीं है, लेकिन जितना भी है मजा लेवा, एंटरटेनमेंट करा। ये वीडियो ह एकर पूरा नहीं हो पाइस, काबर कि मतलब ये मतलब सब ला काम आगे रहिस, महू ला काम आगे रहिस। ओकर बाद दूसरा या तीसरा दिन ना मैं अपन आगे नहीं हूँ काम करे बा, तेकर वजह से यह पूरा नहीं हो पाइस। अउ जितना रहिस त उमेश ला मैं बोल रहेन फोन करके कि सेव राखबे वीडियो ला, त सेव राखे रहिस बेचारा। तहले आगे मोला दिस हे, त अब धीरे धीरे एडिटिंग करत करत ना एला डाले हँव, ठीक है। त जैसे भी एंटरटेनमेंट में तुमन के डाल दे हँव, हंसी मजाक जितना कर सके हन करे हन अपन हिसाब से, त मया दुलार बनाए रहू अउ झोपा भर के मया फेंक के जाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरा में का बताऊँ, जात।